स्वरूपस्थितां श्वेत व्याप्ताय ते कृष्णं मलङ्गविद्ये तुङ्गष्टमी शक्ति अनन्तविद्यां विशेषविद्यं परमासीमायां संवहित देवी समस्तमेतं तं वै प्रसन्ना भुजिमुख्येतु विद्या समस्ता तव देवी भेदा प्रियं समस्तां सकलां जगतेषु त्वयक्रियापूरितं त्वमेव तं कातुति तव परापरो मुक्तिः घोररूपे महारावी नारायणी नमोस्तुते दस्ताकराळवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डवसने नारायणी नमोस्तुते लक्ष्मीरजे महाविद्ये रविपुत्री दुबे दुबे महारात्रे महाविद्ये नारायणी नमोस्तुते वेदे सरस्वती वरे धृतिवा प्रतिदामसि नित्यं प्रसिद्धेन मा नारायणी नमोस्तुते सर्वस्वरूपे